जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मैं हूँ मइके में, अउ मइके में अभी जो है गणेश भगवान बैठ गए हवे, अउ हमन ह आज जाबो घूमे बर, यानी कि बस पास पास में जो रखा है ओला देखे बर। त बस ये थोड़ा बहुत फोटो हरे जो वहाँ हमन ह जाके ले हवन तेकर। अउ आज ना बहुत ही अच्छा जो है खेल होने वाला है मटकी फोड़। त मटकी फोड़ में ओकर नानी, काव्या, सब कोई भाग लिस हवे। कोन जीतिस हे आगे आप मन ला देखे बर मिली, बिक्कट हंसी आही आप मन ला। त एकदम हंसे बर अउ एंजॉय करे बर आखिरी तक देखे बर झन भुलाहू मोर आज के व्लॉग ला। त उम्मीद है आज के व्लॉग आप मन ला पसंद आही, त एक लाइक कर दो, शेयर कर दो, चैनल ला सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो, काबर कि देखथव तो अब्बड़ वीडियो ला पर सब्सक्राइब नहीं कराओ आप मन ह, त सब्सक्राइब जरूर से कर दो। त हमन जाने वाला हन घर, त घर जाए से पहले कहिन कि चलो घूम फिर लेथन अउ देख लेथन, ओकर बाद फिर कल हमन ह निकल जाबो हमर घर। त एकरा सबेरे सबेरे बनत हवे बड़ा, जैसे कि आप मन ला दिखत हे वीडियो म। त संगवारी हो, नाश्ता म बड़ा बनत हवे। अब एकदम कुरकुरा कुरकुरा जबरदस्त बड़ा बन के तैयार हे, देख सकत हव आप मन ह। बस थोड़ा उसेकाही, ओकर बाद बन के तैयार हे। त आज के व्लॉग म बहुत मजा आही। त ये देखो, चटनी पीस देथन अउ गरम गरम बड़ा जो एंजॉय करथन चटनी के संग म। हमर मन के प्लान रहिस आज घर जाए के, पर आज ना बारिश होगे, एकर वजह से रुक गेन। त अब हमन जाबो काली जुवार, त आज हमन गणेश घूम लेथन। अउ ये देखो कतेक सुंदर एकदम लाल लाल दिखत हे, है ना? इसने बड़ा खाए में एकदम मजा आ जाथे। कोन कोन ला बहुत पसंद है बड़ा, बताहू जरूर। अब एकरा चटनी के संग म हमर बड़ा ह एकदम बढ़िया से बन के तैयार है। गरम गरम तो खाड़ रहिस, मैं हा महू गरम गरम खाड़ रहूँ, पर ऐसे दिखाना भी जरूरी है ना, एकर अलग से रेसिपी करे हों त, तो ओकर बर ये थोड़ा से ठंडा हो गए रहिस हवे। त ओकर बाद फिर से हमन एंजॉय करे हन। अउ चलो मैं सीधा शाम कन आप मन से मिलता हूँ, जब हमन ह देखे बर जाबो गणेश भगवान ला। त ये देखो संगवारी हो, रखाए तो बिकट अकन जगह म हे, पर हमन ह नइ जा पाएन जादा, हमर घर कर अउ एदे कर बस आ हवन। त ये देखो आप मन ह कतेक सुंदर जो हे रखाए हवे गणपति भगवान ह। अब ये आए हमर घर कर, अब एकर आज होने वाला है मटकी फोड़। मटकी फोड़ मतलब करसा ला जो रख के फोड़थे नहीं, आँख में पट्टी बांधथे, उही वाले का कथे वो खेल ला, त वही होने वाला हवे। त ये देखो हमर घर, मम्मी मन के घर, अउ ये गणेश भगवान, त बस चौरा म ही रखाए हे घरेच म। त खाना वाना बनाए के बाद म, आज खाना हमन नइ बना हन, हमन तो घूमे बर चल दे रहेन मोर बहिनी हमन ह। त आज खाना ना सब्जी मोर भाई बनैसे, करमोता भाजी बनाए रहिस हवे, अउ कुंदरू के भुंजिया बनाए रहिस हे, दाल बनाए रहिस हवे, अउ भात। त माँ अउ इंदो मिल के बनाए रहिस हवे हमर मन के घूम के आत ला। माँ कहत रहिस हे कि रोज के तुमन जाबो जाबो के कथव, रोज के तुमन अइसनेच खवईच पियईच में सांझ रात कर डरथो, त आज जाओ, आज घूम के आओ, आज हमन ह बनात हन, अइसे कहिके। त माँ ला वैसे ज्यादा काम तो नहीं करान, पर माँ कहिसे कि जाओ घूम के आओ, आज मैं ह अउ इंदु ह मिल के बनाबो कहिके। इंदु यानी कि मोर भाई। त ओमन फिर खाना पीना बनैसे। अउ एकरा ये देख सकथो आप मन ह, लकीर पारत हे कि लकीर के बीचों बीच ही रेंगना हे, अउ इकर मटकी फोड़ होही। त चलो आप मन बने रहो, है ना। त देखो संगवारी हो, ये ती मम्मी मन के घर हवय, ये आप मन ला दिखत हे, ये बिल्डिंग पूरा यहाँ तक के पूरा मम्मी मन के। ये देखो जो साइड वाला घर है ना, टूटत के बताए रहूँ, वो वाले हरे। ओकर पापा भी सोए सोए देखत हवे हॉल म। त चलो फिर ये करा लइका मन ह लावत हवे अपन अपन घर ला मटका फोड़े बर। त पोती अउ नानी कोन जीतिस हे आप मन ला देखे बर मिलही, बिकट हंसी आही, बिकट मजा घलोक आही। अउ ये देखो ये कर रखाही मटका गोला परात ते करा। त चलो फिर शुरू करथन मटकी फोड़ कार्यक्रम ला। अउ एकरा पहले शुरू दर्शन वर्शन होगे, अउ मम्मी अभी कल जाही, कल परसों ओहू मन चल दिही, त ओहू मन फिर प्रार्थना करे बर आइस हे। त एकरा देख सकथव, मोर माँ ह आवत हवे बढ़िया से मटकी फोड़े बर। देखथन माँ जीत पाथे कि नहीं जीत पाए, आप मन देखव, है ना। सारंगा, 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 सारंगा। त फाइनली संगवारी हो, मोर दाई हा हार गे हे, देख सकत हव आप मन हा। अउ मटका आत हवे, अउ मोर दाई कति कति जावत रहिस, तेला आप मन ला देखे बर मिलिस होही। अब काव्या कहात कि महूँ जाहूँ नानी, महूँ जाहूँ कहिके, त काव्या ला भी भेजत हन हमन हा। अउ देखथन काव्या जीत पाथे कि नहीं जीत पाए। अभी एक झन भैया आही ओकर, ओकर बाद फिर जाही काव्या हा। त ये देखो, ये लइका जीत पाथे कि नहीं, एला देखो। ओकर बाद फिर काव्या के धमाकेदार परफॉर्मेंस आप मन ला देखे बर मिलही, बिकट मजा आही। काव्या भाई एकदम सूझबूझ से काम करिस कि नहीं करिस हे। ये देखो, ये लइका ला, ये कहाँ जावत हे, ये देखो, यहू हार गे। त अब देखो संगवारी हो, काव्या के एंट्री ला, अउ काव्या कतना दिमाग लगा के जो है आज ये मटका ला फोड़ही कि नहीं फोड़ही, आप मन ला आगे देखे बर मिलही। त एकरा काव्या ह बस आवत हे, काव्या के आँखी म बन गे हे पट्टी। अउ ओला मैं कहात रहूँ कि एकदम सीधा सीधा आ बेटी कहिके, त सब कोई तेती तेती भाग गे, अउ मोर बेटी ल देखो एकदम सीधा सीधा ओहा आवत हवे। अउ ये देखो कइसे जो है मटका ला खोजत हवे। अब ये करा बढ़िया दिमाग लगाइस ओहा, पहले टमड़ लिसे, ओकर बाद फिर मटका ला फोड़िसे। त एकरा फाइनली नानी ला हरा दिसे काव्या हा, अउ नतनिन हा जीत गे। अउ एकदम खुश हो गे, सब कोई एकदम खुश हो गे, काबर कि इतना छोटे से लइका कर दिखाइस हे कि बहुत ज़्यादा खुश हो गे। त अभी लगभग रात के 9:30 के आसपास। त एकरा मटका फोड़ कार्यक्रम चलते रहिस संगवारी हो, अउ रोनी के पापा आगे रहिस एमन ला लेगे बर, त हमन अब ओमन ला देबो बिदा, है ना, ओमन जाही अब अपन अपन घर। त ये कार्यक्रम बहुत देर तक के चलिस हे, हमन खाना पीना में व्यस्त हो गए, ओकर बाद आगे के वीडियो नहीं कर पाए। वैसे आप मन भी बोर हो जाते वही चीज ला देख देख के। त सबसे ज़्यादा खुशी ये होइस कि काव्या जीतिस हे, ओकर नानी हारिस हे, सब कोई बिकट हंसत रहिस हे, त बहुत ज़्यादा अच्छा लगिस हवे। अउ काव्या ला बहुत मन रहिस हे कि मैं भाग लूँ मम्मी, भाग लूँ कहिके, त ओकर सेती ओला भी भाग जो है लेवा देन। अउ एकरा देखो, बड़े बड़े मन जो नहीं कर पाइस, ओला काव्या करके दिखाइस हवे। त काव्या बिकट ज़्यादा खुश हे, अउ कहात हे कि डबल अउ जाहूँ मम्मी कहिके, त मैं केहेंव कि नहीं, डबल नहीं जाए जाए अइसे कहिके। त चलो फिर बने रहो अपन ब्लॉग में। सारंगा, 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 सारंगा। त अभी रात कन के समय हवे अउ रोनी के पापा आए हे त वो लेके आए हे मोमोज। अउ काव्या अउ रोनी मन एंजॉय करत हे मोमोज। दोनों भाई बहिनी बिकट ज़्यादा जो है मजा ले ले खावत हे, हमन ला नहीं दिसे, बस इही मन ह खा के खत्म कर दिसे। त ये व्लॉग होथे ए डहर खत्म संगवारी हो। एकर बाद हमन जाबो घर, त वो वाले आगे के व्लॉग आप मन ला मिलही। उम्मीद है ये व्लॉग आज के आप मन ला पसंद आइस होही, पसंद आइस होही तो वीडियो लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब जरूर कर दू। त बस एकर बाद बाबू मन ह घर चल दिस अपन राते को ही, त ओकर आगे हमन कोई वीडियो वीडियो नहीं कर पाएन, अउ मन भी नहीं करिस, बाबू गिस त एकदम सुना सुना से लग गे। त चलो फिर एकरा देख सकथो कइसे मन खावत। त मिलथों जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक बर नमस्कार।